हम गीतकार लालू ठाकुर अकेला आप सबके गोड़ छू के गोड़ लगतने। बहुत ही अच्छा नेता प्रधान लोग के ऊपर एगो कविता बा। वो कविता सियार सियारिन पर आधारित बा। तो ये कविता के बहुत कवि लोग गौले बा अपना अपना माध्यम से। तो हमू एक कविता के आप सबके बीच विकास ठाकुर इंटरटेन के द्वारा भेजत तनी। आप सब एक कविता के सुनी और लाइक कमेंट शेयर जरूर करे, भुलाए मत। ताई कविता के आनंद ली। एगो रहे सियार कहीं से पौलस एगो पाती। पाती के मतलब होला कागज। तो एगो रहे सियार कहीं से पौलस एगो पाती। आ जाके कहलो सियरनिया से कि हम हो गईनी MP। कहलो सियरनिया कि हमके तू झूठ मूठ के बतिया के बतलावे लो आ झूठे झूठे बात सुना के हमके तू भरमावे लो। कहलो सियरा साँचे मानो दुनिया हमसे डराई। आ जेकरे खेत में मन करी ओकरे खेत में खाइल जाई। कहलो सिरनिया कि बड़े बड़े बाल भइल बा मकई के आ खाए के तो मनवा करेला लेकिन पहरा लागल मनई के। कहलो सियरा जे हमनी के ऊपर तनिको हाथ उठाई आ थाना से पुलिस बुलवा के देही बंद कराई। सियार सियारिन दुनू जानी चल गइलो मकई के खेते में आ बलिया तूर के खाए लागलो लेकिन मनवा में तनिको ना डरैले। ओही में खेत के पहरेदार एगो अहिरा रहे बुर्बक किसान। आ खेत के जियान देखले अहिरा रहे बड़ी परेशान। अहिरा खेत में देखलस तो लाठी लेके धावेला आ खेतवे में सियरा उनके बड़ी जोर से डांटेला। कहलो सियरा पहले हमरो कागज देखो MP चुनैनी गाँव में आ गांव नगर के मालिक भइनी झगड़ा के फरियावे में। ओही समय में अहिरा घरे दौड़ल गइल बा। गांव के नवजुवक एगो अहिरा के द्वार पर आइल बा। कहले नवजुवक बतिया हमरो मानो सियार पर तू कर चढ़ाई आ साथ में दूगो कुत्ता लेके ओकर चिठिया दो पढ़ाई। साथ में दूगो कुत्ता लेके अहिरा खेत में गइल बा। देखते सियरा भागे लागल दुनू में हड़बड़ भइल बा। कहलो सिरनिया भागो काहे कागज के देखावो ना। सियरा कहलो डेट खत्म बा भागो जान बचावो ना। का कहिए भैया इहे हाल बा आजकल के नेता प्रधान लोग के। तो आप लोग सोच समझ ली के तरह का करे के बा। नमस्कार।